अरे, कैसे करथस यार? Sorry, sorry. Sorry के बच्चा। अरे यार हसमुख। हाँ? ये अतका अकन टूरी मन के बीच में लता ला कैसे खोजबो यार? ये सब काम बर मैं हंव ना भाई। अरे कम से कम इही बहाना अप्सरा मन के जायजा घलो हो जाही। ते भुला जबे कोन डहर हस, ए मन सब भूलन हरे, एकर ले दूरिहा रबे, जाने? हाँ। लेकिन भाई, का मस्त माहौल हे। अतका सेंट तो काकरो फुलवारी म नइ रहय। का मस्त सेंट लगाथे भाई, शहरी टूरी मन ह। अरे, एमन सेंट नइ लगाय, सेंट में बुड़ के आथे। बॉडी स्प्रे, ड्यू, का का लगाथे। भाई, लता। लता? हाँ? मैं आत हों ना। हाँ भैया। कैसे बहिनी, ते मोर से बिना मिले आगे? फूफू यहाँ गे रहे हों, पता चलिस कि ते निकल गे। तोर से मिलेच बर मैं यहाँ कॉलेज आए हों। ये ले, ये पैसा ल पकड़, खर्चा बर। अतका पैसा ला का करूं भैया? इहाँ पढ़े लिखे बर आ हों, कोनो सामान खरीदे बर थोड़ी ना हों। एला रख अउ माँ ला दे देते। अरे पगली, ये शहर के पढ़ाई लिखाई में ना पैसा बहुत जरूरी हे। ये शहरी टूरी मन टेस्ट मारही, त का मोर बहिनी जुच्छा उदास बैठे रही? एला रख ले। ठीक हे भैया, अउ कोनो चीज के जरूरत पड़ही त फोन करके बता देहूँ। तोर फोन करते ही मैं आ जाहूँ। हव, तैं जा, अपन बॉक्सिंग के तैयारी म ध्यान लगाबे। अरे, कैसे बात करथस पगली? बॉक्सिंग तो मोर जिंदगी के मकसद हे। अच्छा ठीक, मैं घर जात हों, हैं? ठीक। अउ पढ़ाई लिखाई में ध्यान देबे ना। बाय भैया। ए हसमुख, हसमुख। हाँ, हाँ, हाँ। चल। का भैया? अरे एक झन टूरी ह मोला देख के स्माइल फेंकत रहिस हे। अच्छा। का मस्त माहौल रहिस हे। सब ला गुड़ गोबर कर दे। चल बैठ। ये फंस गे।